बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं जावेद चौधरी। ख्वाज़ अक़वाम मुत्तहिदा की इस्लामती कौंसिल की एक कमेटी अल-कायदा एंड तालिबान सैंक्शंस कमेटी ने जमातुद दावा के अमीर हाफिज मोहम्मद सईद, ज़की रहमान लखवी, जिन्हें चंद रोज कबल भारतीय मीडिया ने चाचा या रहमान चाचा करार दिया था, हाजी मोहम्मद अशरफ और एक सऊदी बाशिंदे महमूद मोहम्मद अहमद बहाज़त को दहशतगर्दों की फहरिस्त में शामिल कर दिया, जबकि जमातुद दावा को बैंड तंजीमों मसलन लश्कर तैयबा, अरशी ट्रस्ट और अल अख्तर ट्रस्ट की फहरिस्त में डालकर इस पर भी पाबंदी लगा दी गई है। अक़वाम मुत्तहिदा के इस ऐलान के बाद पाकिस्तान में जमातुद दावा के दफातर को सील कर दिया गया है, जबकि ट्रस्ट के अकाउंट्स भी मुंजमद हो गए। यहां पर यह सवाल पैदा होता है कि जमातुद दावा, अल-शी ट्रस्ट और अल अख्तर ट्रस्ट क्या हैं? क्या ये वाकई दहशतगर्द तंजीमें हैं या इनका किसी दहशतगर्द तंजीम या ग्रुप के साथ कोई ताल्लुक है? हम जब इस सवाल का जवाब तलाश करते हैं तो हमें मालूम होता है कि ये तीनों तंजीमें वेलफेयर के अदारे हैं और पाकिस्तान में फ्री एम्बुलेंस सर्विस, तालीम, सेहत, पकी पकाई रोटी, ब्लड बैंक्स और साफ पानी के बेशुमार प्रोजेक्ट्स पर ये अदारे काम कर रहे हैं। लेकिन अक़वाम मुत्तहिदा की सिक्योरिटी काउंसिल की एक कमेटी ने भारत के मुतालबे पर इन तीनों ऑर्गेनाइजेशंस पर पाबंदी लगा दी। हज़रात, भारत वेलफेयर के इन इदारों को दहशतगर्द क्यों समझ रहा है? भारत अपने दाखिली मसाइल का जिम्मेदार पाकिस्तान को क्यों ठहरा रहा है? और हालात की खराबी का असल कसूरवार कौन है, भारत या पाकिस्तान? यह हमारा आज का मौजू है। इस मौजू पर गुफ्तगू के लिए हमारे साथ स्टूडियो में तशरीफ रखते हैं मारूफ दिफाई तजिया निगार जनाब जैद हामिद साहब, जबकि भारत में हमारे साथ इस वक्त मौजूद हैं नामवर इंडियन दिफाई तजिया निगार भरत वर्मा। भरत वर्मा भारतीय फौज में कैप्टन थे और रिटायरमेंट के बाद वो आजकल दिफाई मैगजीन इंडियन डिफेंस रिव्यू के एडिटर हैं। भरत, आप कैसे हैं? मैं बहुत बढ़िया हूं, आप कैसे हैं? भरत, इंडिया की अपील पर यूएन की सिक्योरिटी काउंसिल ने पाकिस्तान की 3 ऑर्गेनाइजेशन पर पाबंदी लगा दी है। पाकिस्तान के अंदर लोगों का ख्याल यह है कि ये तीनों ऑर्गेनाइजेशन वेलफेयर से ताल्लुक रखती हैं और इनका किसी टेररिस्ट ग्रुप के साथ कोई ताल्लुक नहीं है। भरत, ये बताइएगा कि वेलफेयर ऑर्गेनाइजेशन पर पाबंदी लगवाने के बाद पाकिस्तान और भारत के तल्लुकात मजीद नहीं बिगड़ जाएंगे? देखिए, इस पूरे एनवायरनमेंट में सबसे बड़ी प्रॉब्लम यह है कि भारत में एक बहुत स्ट्रांग परसेप्शन है कि पाकिस्तान टेररिज्म एक्सपोर्ट कर रहा है। पाकिस्तान में ये परसेप्शन है कि पाकिस्तान कुछ ऐसा काम नहीं कर रहा है। पाकिस्तान में ये भी परसेप्शन है कि ये भारत ने अपने ऊपर ही करवा दिया, ठीक है, और 9/11 भी अमेरिका ने खुद करवा दिया है। तो ये परसेप्शंस जो हैं ये अलग अलग है, इनका तालमेल नहीं हो सकता और लॉन्ग टर्म में इन परसेप्शंस के होते हुए कोई समझौता नहीं हो सकता। तो मेरे ख्याल से, क्योंकि एक कोई भी परसेप्शन में अगर मेजॉरिटी ये कहती है कि दूसरा गलत है, तो मेजॉरिटी की तरफ देखना पड़ता है, देखा जाता है। ये एक नॉर्मल डेमोक्रेसी का रूल है। इस समय इंटरनेशनल कम्युनिटी भी यही कह रही है कि जो भारत कह रहा है। नहीं, देखिएगा भरत, इसमें अभी तक किसी किस्म के इन्वेस्टिगेशंस नहीं हुई। किसी ने आज तक पाकिस्तान को कोई प्रूफ पेश नहीं किया कि इंडिया जो एलिगेशन लगा रहा है उसके पास ये हमारे पास प्रूफ्स हैं और इनको आप एनालिसिस करें इनका और उसके बाद आप फैसला करें। मैं बिल्कुल आपसे सहमत हूं कि आपको कोई एविडेंस पाकिस्तान को नहीं दिया गया है, लेकिन जो एविडेंस आ रहे हैं वो पब्लिक के सामने आ रहे हैं रोज, और जितने एविडेंस से एक परसेप्शन बनता है वो परसेप्शन भारत में बहुत स्ट्रांग है, और क्योंकि ये बार बार हो रहा है इसलिए वो बढ़ता जा रहा है। भारत में इतना बड़ा कांड होने के बाद कोई कम्युनल राइट्स नहीं हुए, कोई आपस में मेल मुटाव नहीं हुआ। ये एक अपने आप में बहुत बड़ी तस्वीर पाकिस्तान को समझना चाहिए, उनके सामने आ रही है।
اور اس تصویر کو ان کو دیکھنا چاہیے کہ ایسا کیا ہے کہ دیش دنیا بھر کے دیش آج یہ کہتے ہیں کہ پاکستان ایکسپورٹ کرتا ہے ٹیررزم. تو میرے خیال سے ایک وقت ہے کہ پاکستان کو انٹرسپیکشن ضرور کرنا چاہیے. اچھا دیکھیے بھرت، جو الزام لگایا گیا ہمارے 3 آرگنائزیشن پہ کہ یہ ایکسپورٹ کر رہے ہیں ٹیررزم کو، اس میں اور اسی کی بنیاد پہ UN نے پابندی بھی لگائی ہے. اس میں ایک جماعت الدعوہ ہے. جماعت الدعوہ ایک ویلفیئر ٹرسٹ ہے پاکستان میں، اور وہ فری ڈسپینسری چلوا رہا ہے یہاں پاکستان میں. ہاسپٹلس اس نے بنائے ہوئے ہیں. اس کے علاوہ وہ جو ویکسین لگوا رہا ہے لوگوں کو، کنویں کھودے ہیں اس میں پاکستان کے اندر، اور لوگوں کی ویلفیئر کا کام کر رہا ہے. اسی طرح الرشید ٹرسٹ جو ہے یہ بھی ایک ویلفیئر کی آرگنائزیشن ہے. اور تیسرا ادارہ جو الاختر ٹرسٹ ہے یہ بھی پیور ویلفیئر کا ادارہ ہے. اس کا کسی جگہ بھی کسی بھی قسم کی ٹیررزم کے ساتھ کوئی تعلق نہیں ہے. تو یہ ٹیررزم کو ویلفیئر اداروں کے ساتھ جو منسلک کرنے کی کارروائی ہو رہی ہے انڈیا کی طرف سے، کیا دنیا اس کو پسند کرے گی؟ دیکھیے، دنیا اگر پسند نہیں کرتی تو وہ یونائٹڈ نیشن میں پاس نہیں ہوتا. دنیا کے پاس بھی کچھ ایسے ثبوت ہیں جو ان کا ماننا ہے کہ ان آرگنائزیشنز پہ انٹر لنکس ہیں، ان کے کئی چہرے ہیں، اور اس پرسپشن پر یہ بین ہوا ہے. سوال یہ اٹھتا ہے کہ چھوی اتنی کلین کیوں نہیں ہے پاکستان کی کہ کبھی ایسے بین ہونے کی ضرورت ہی نہ پڑے. انترراشٹریہ سمودائے کبھی ان چیزوں کو یونائٹڈ نیشن میں اٹھانے لائق ہی نہ رہ جائے. تو وہ چھوی ایسی کیوں نہیں بن سکتی جس میں کبھی یہ کوئی اٹھا کے انگلی ایسا کچھ بولے ہی نہ. اور جب اتنے لوگ بول رہے ہیں اور بھارت کے ساتھ چل رہے ہیں اور بھارت کے پاس جو ثبوت ملتے جا رہے ہیں روز، اس میں بار بار وہ فنگر پوائنٹ ہو رہی ہے پاکستان کی طرف. بھرت آپ ٹیلی فون لائن پہ رہیے گا کیونکہ اس وقت ایک بریک کا ٹائم ہو گیا، اور بریک کے بعد ہم اسی گفتگو کو آگے لے کے چلیں گے. تازہ یہاں پہ لیں گے چھوٹی سی بریک کو، بریک کے بعد دوبارہ ملتے ہیں. ویلکم بیک ناظرین. آپ جیسے کہ جانتے ہیں کہ دلی میں ہمارے ساتھ بھرت ورما ہے، جبکہ ہمارے اسٹوڈیو میں اس وقت ہمارے پاس تشریف رکھتے ہیں زاہد حامد صاحب. یہ پاکستان میں ڈیفینس اینالسٹ ہے اور بڑے مشہور آدمی ہے پاکستان میں. زاہد حامد صاحب، جو بھرت ورما کا کہنا ہے نا، وہ بات ان کی ایک نئی انہوں نے پہلو بتایا. انہوں نے کہا پوری دنیا یہ کہتی ہے کہ پاکستان سے ایکسپورٹ ہو رہی ہے ٹیررزم باہر کی طرف، انڈیا کی طرف. دیکھیے، ایک بات تو بالکل ظاہر میں رکھیے کہ پہلے انڈین سائیکی کو سمجھنے کی کوشش کیجیے. ان کے ساتھ پرابلم یہ ہے کہ ہم مسلمانوں نے، پاکستان کے مسلمانوں کو یہ خصوصاً 1000 سال ہم نے ان پہ حکومت کی ہے.